আমি একটু ভিডিও ভালো লাগে না ভাই ঠিক আছে আসিস তা তো দেখতেছে আর-রহমানির রহিম মালিকে ইয়াউমিদ্দিন ইয়্যাকা না'বুদু ওয়া ইয়্যাকা নাস্তাঈন ইহদিনাস সিরাতাল মুস্তাকিম সিরাতাল লাযীনা আন'আমতা আলাইহিম গায়রিল মাগদুবি আলাইহিম ওয়ালাদ-দাল্লিন قل أعوذ برب الناس مالك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد ألم نشرح لك وصدرك ووضعنا عنك وزرك الذي أنقض ظهرك ورفعنا لك ذكرك فإن مع اليسر يسرا فإذا فرغت فانصب وإلى ربك فارغب والتين والزيتون والطور سينين وهذا الولد الآمين لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ألم تر كيف فعل ربك بأصحاب الفيل ألم يزل كيدهم في تضليل وأرسل عليهم طيرا أبابيل ترميهم بحجارة من سجيل فجعلهم كعصف مأكول اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد تغفر لنا وترحمنا ونكونن من الخاسرين بسم الله الرحمن الرحيم لا إله إلا الله سبحانك إني كنت من الظالمين الحمد لله لا إله إلا الله والله أكبر سبحان الله الحمد لله لا إله إلا الله والله أكبر سبحان الله الحمد لله لا إله إلا الله والله أكبر بسم الله الرحمن الرحيم ألف لام ميم ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين والذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون إلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين ربنا ظلمنا
छोड़ कर अब तेरा आस्ताना कराना, छोड़ कर अब तेरा आस्ताना, करबला जा रहा हूँ मैं नाना, छोड़ कर अब तेरा आस्ताना, छोड़ कर अब तेरा आस्ताना, करबला जा रहा हूँ मैं नाना, छोड़ कर अब तेरा आस्ताना, करबला जा रहा हूँ मैं नाना, अपना वादा है मुझको निभाना नाना, अपना वादा है मुझको निभाना, करबला जा रहा हूँ मैं नाना, छोड़ कर अब तेरा आस्ताना, और सरहदेली पे लेके चले हैं, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना हुजूर आपको हम सब सलाम करते हैं। अल्लाहुम्मा हुजूर आपको हम सब सलाम करते हैं। अल्लाहुम्मा हुसैन आपको हम सब सलाम करते हैं। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मौलाना मुहम्मद व अला सय्यिदना सय्यिदना मुहम्मद। कोई तो जाके ये कह देना
अर्श के मेराज वाले उम्मती तेरे हवाले या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब নবীজির আব্বা আব্দুল্লাহ নবীজির দুধমা হালিমা নবীজির আম্মা আমেনা নবীজির রওজা মদিনা ইয়া নবী সালাম আলাইকা ইয়া রাসূল সালাম আলাইকা ইয়া হাবিব সালাম আলাইকা দরদি নবীজি আমার মরণের সময় থাকিয়েন কবরে আপনি আসিয়েন হাসরে উম্মত বলিয়েন জামে কৌসরো পিলায়েন ইয়া নবী সালাম আলাইকা ইয়া রাসূল সালাম আলাইকা ইয়া হাবিব ওই নূরে জাহান पैदा अपनी के काबा रो काबा अपनी के काबा रो काबा आशिक देर बोला रो माला या नबी लकुनन्न मिनल खासिरीन इलाहुल आलमीन या अल्लाह पाक ऐ मेरे मौला मौला अगरबत्ती जलाया गया है मोमबत्ती जलाया गया है तरह तरह का फल फ्रूट रखा गया है दूध का शरबत रखा गया है कुरान का तिलावत किया गया है दरूद सलाम पढ़ा गया है ऐ मौला बूढ़े बच्चे नौजवान औरत मर्द तमाम लोग तेरे दरबार में हाथ फैलाए हुए बैठे हो मौला मौला इसमें से जो हाथ तुझे पसंद हो उस हाथ के वसीले से आज के फातिहा तू कबूल कर ले मौला मौला करम कर मौला मौला करम कर अपने नाइले करम को भूल जा हम तुझे भूले हैं मौला तू ना हमको भूल जा खार हूँ बदकार हूँ डूबे हुए जिल्लत में हूँ जो कुछ भी हूँ लेकिन तेरे महबूब के उम्मत में हूँ या अल्लाह पाक उस महबूब के वसीले से आपकी फातिहा को तो कबूल कर ले मौला या अल्लाह पाक इस फातिहा का सबाब हजरत मुस्तफ़ा मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रौज़े मुबारक तक पहुँचा दे मौला मौला इस फातिहा का सबाब हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के खानदान दर खानदान के रूह पाक तक पहुँचा दे मौला मौला इस दुआ का सबाब चार खलीफा के रूह पाक तक पहुँचा दे मौला जे रहमते कुन नजर बरहाल जारम या रसूल अल्लाह जे रहमत कुन नजर बरहाल जारम या रसूल अल्लाह गरीबम बेनवा
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में जो दुआ पढ़ा गया मौला, मौला उस दुआ के वसीले से आज की दुआ को तू कबूल कर ले मौला।
এই বাবা এই সামনে তো সরব হ্যাঁ সর আসলে অনেক মানা করছি হায়দার कहाँ है? আছে আছে হায়দার আমার आवाज देखो आवाज दो নারায়ে তাকবীর নারায়ে সালাম নারায়ে হায়দারি নারায়ে গাজী হুসাইনিয়াত জিন্দাবাদ হুসাইনিয়াত জিন্দাবাদ হুসাইনিয়াত জিন্দাবাদ ইয়া হুসাইন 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 ইয়া হুসাই
এই বাংলা দইটা কই এই রাজু দৌড়িয়ে যান Hey,